माने खाली घरवा में लड़ाई झगड़ा करे से हो गेलै आय कि अपन दिमागो लगाता। एकरा ले नियम है, कानून है, मुखिया है, सरपंच है। तब जाके मुखिया सरपंच से कहत हल कि सर हमरा यहाँ ऐसा ऐसा बात है, त ना अपने गोतीवन में खाली कपड़ फुटौवल कर। तो पढ़ल लिखल है ना है तो समझदारी सबके होते कहाँ से? माने गांव घर में कोई पढ़ल लिखल ना हलै तो हम हाली ना मैट्रिक पास, तो हमरे से राय सलाह लेकर कि ये बुलकनी चाची से देखना हम घर में लड़ाई झगड़ा होते तो जाके ना हम जाके समझैती हाल। दूसर दूसर पंचायत के आदमी लड़ा है तो हमरा भी रावे कि ये बुलकनी चाची तनी चलन समझौता कर देना, तो उ सब जाके समझौता हम जाके कर रही। तो अखनी सब आन बान शान में रहा है कि बुलकनी के ना बोला तो मार काट अपने में आओ का। बतावा तो हम कुमारे हली तो केतना पूजा पाठ और धर्म कर ली हल जे बियाह बाद हमर करम फूट गेलक। हम सोचली हल कि हमर मर्दाना तनी बढ़िया मिलत जे कहम से सुनत हमर बस में रहत, लेकिन ना 7 गो सहेली हली, सातों सहेली में से हमरे मर्दाना खत्म मिलक। ना तनी हमर बात सुने है ना हमर बस में रहे है। हम तो ई मर्दाना से पेराइल ही, हमर कर्मे न फूट गेलक। बतावा तो कितना बाल बुद्धि के हम बरियारी, सौंसे क्लास भर में फर्स्ट डिवीजन से हम टॉप कर ली। हमारा इतना कोई के नंबरों न क्लास भर में आले है, 2-4 गो पास होले, सेकंड फेकंड थर्ड से हमर देखा हिस्किल लिख के तब पास होले है। चाची खुश रह, खुश रह। का होलवा की हाला कर ले हा? हाला करिए ना गे, गांव घर में मरहु के तो लूर बुद्धि उ सब के ना आएगी। कौची होले चाची? का कहियो मैया जान, पपुआ चंदनवा ना है, अपने गोतीवाने में मारा बीटी लड़ी झगड़ी थे मैया जान, खाली काहे ला तो खाली खेत बाड़ी लागी एकदम कपर फुटावल कर ले मैया जान, एकदम कपर फुटावल दोनों अपने में। त ना जाना हूँ चाची पपुआ के गोतीवा चंदनवा कैसन है, बेईमान ना है। ठीक है मैया तू ठीक कहत है, हम जाने थी कि चंदनवा बेईमाने है, त गांव घर में मुखिया सरपंच ना है ये, ओकरा से जाके ना कहती कि हमरा ऐसा ऐसा विवाद होते निकल करके समझौता कर दा कि अपने में कपर फुटावल कर दे। कहूँ तो दोनों कोई में से उतना है पढ़ल लिखल जे समझदारी है। तो हम गांव घर में पढ़ल लिखल ना हाली गे, हम मैट्रिक पास हाली गे, हमरा से पूछत हल तो हमरा सलाह ना देती हल गे। तो ना चंदन माँ पपुआ सोचा है ना कि हमारे दोनों बड़े तेज ही, तो मार काट अपने में कबर फुटबॉल कर, हमरा कौची जाऊ से। है जाय दे होला चाची, काहे लगी दूसर कोई के बात खिस्सा चलावे जाई था? हम काहे लगी कोई के बात खिस्सा चलावे जबै के? जहिया से पपुआ के मैया से छोटा छोटे हमनी के लड़ाई झगड़ा होले तहिया से हम बोले जाई है, मरै थसै नोने केस मुकदमे फंसै ना, हमरा से का मतलब। अच्छा ई सब बात छोड़े ना के छोटकी, आएंगे एगो बात पूछी आओ। कौची चाची पूछा? जब ना तब हम देखा ही तोरा कि ई सड़िया फींचे है तो ऊ सड़िया पहनले रहे, ऊ सड़िया फींचे है तो ई सड़िया पहनले रहे। तो का करी चाची, दू एगो सड़ीवे है तो एगो नेहा के बदला ही सड़ीवा तो फींचा ही एगो। तो आएंगे फेरा फेरी यही दूगो सड़िया जो पहना है से मर्दानमा से कह के 2-4 गो साड़ी न लिबावल जाओ। मर्दान में हमर सुधर रहते हल चाची तो आओ साड़ी लेके न देते हल। तो कोढ़िया जुअन ढाना हमारे को बात सुना है चाची, इहो दूगो साड़ी एगो पहनले ही बा एगो फींची थी बा से मैये हमर देलवा है नहीं हरवा जाही बा, तो वो भौजैया से चूपे। तो आएंगे तोर मर्दान में इतना रुपया कमा हो से का करोगे? अरे मत कहा चाची, कमा है न कोढ़िया तो सब बैंक में जाके रुपया जमा करा है। तो मर्दान में जमा करो खतवा में पैसा, तू खतवा में से पैसा तू निकाल लेते हल और निकाल के 2-4 गो साड़ी ले लेते हल तो ना। तो आई चाची उनकर खाता में से हम पैसा कैसे निकालबै? उ साइन उन करथिन तो बढ़िया ना पैसा निकलतै। यही कहे कि हम बड़े इंटरे पास गे, हाँ? तो हम मैट्रिक के पास ही गे, तो ये हमरा इतना बुद्धि तो रहोगे। ई सब बुलकनी से पूछ कि मर्दाना के खाता में से मेहारू ओकर कैसे पैसा निकाला से, सुन ले। तो हमरा से कैसे निकलती चाची मर्दानवा के खाता में से पैसा, तू हमरा बतावा। हमरा से निकले लगती मर्दानवा के खाता में से पैसा तब तो हमरा राजे हो जतई। बुलकनी ऐसी ही ना मैट्रिक पास कर गेली है गे, बुलकनी के उतना नॉलेज है, हम बल बुद्धि के बरियार ही, सुन ले। आ तोनी इंटर तक पढ़ल लिखल है, तैयो न पता हो कि मर्दाना के खाता में से मेहारू कैसे पैसा निकालत। तो कैसे निकलती चाची मर्दाना के खाता में से पैसा, हमरा बता दना। तो सुने ना छोटकी, तोरा हम बताबे थियो, सुन ले, कोई से कहबे ना ना। हाय, हम ना कोई करो से कहबो चाची, खाली बतावा ना तू हमरा। तब मर्दानवा वाला पासबुकवा हौ? हाँ चाची है। आ जौन बैंकवा में मर्दानवा के खतवा हौ, ओकर चेक हौ रख ले पैसा निकाले वाला? हाँ चेक वो है चाची। आय मैया जनता कहत है गे, सब कुछ तो तोर घर में होगे, तो ये बुद्धि लूर ना होगे। सुन का करिहे से, मर्दान में ऐसा तू अपने से साइन कर दी, साइन करके जाके बैंक में से पैसा निकाल ली। निकल जाती चाची? हाँ तो भान दिन पैसा निकाल लेतोगे, चेकवा से पैसा निकल तो देरी लगाएंगे, फटाक से ना दे दे चेकवा से पैसा। तो ये चाची हमरा मर्दानवा जैसन हमरा साइन टू ना करे आवा है। तब मर्दानवा ऐसा टू साइन ना करे आओगे? ना चाची। हाँ मैया जन एकदम लूर बुद्धिया करना है। सुन बताबी थी उसे, मर्दानवा के साइन करल कहीं कॉपी कागज में हो घरवा में? हाँ आधार कार्ड के 2 कॉपी पर साइन करके रखल है चाची। हाँ तो मर्दानवा के कागज पर साइन करल घरवा में हो ना गे, तो एकदम कमा से आन को गेलोगे। कैसे चाची? कैसे सुन, बाजारिया में 5 रुपया के कारवन मिलतोगे, सुन ले, और कारवान में ले आई है, और जो चेकवा है ना चेकवा, वो चेकवे पर कारवानमा के रख दी है, और कारवानमा पर रखे कागजवा जो मर्दानवा के तो साइनमा करल है, सुन ले, और कागजवा रख के जैसे जैसे साइनमा करल हो ना गे, वैसे वैसे साइनमा पर तू कलमिया चलाई है, तो अपने छाप जतोगे एकदम मर्दान में ऐसे साइनमा टू लगतोगे, और वही चेक वाले के बैंक में जामे तो तुरंत बैंक वाला तेरा पैसा निकाल के दे देतो। केतना तू विद्वान हूँ चाची, केतना तोरा बुद्धि हवा, ई बुधिया कहाँ जखनी से रख ले हल हूँ चाची? इहे बतिया हमरा पहले बता देता हल तो ई काम हम कहिए ना कर लेती हल चाची। पहले कैसे बता दी मैया तोरा की, समय से पहले किस्मत से ज्यादा कोई के ना कुछ मिला ले, सुन ले। ठीक हवा चाची, अगर आज हमर पैसा निकल जतो ना तो आजे हम बाजार से तोरा लगे मिठाई ले ले अबो। अगर मिठाई नहीं हो देबे तैयो हम खुश रहम, हम हे जानम कि से कम से कम एगो आदमी के सहायता कर ले तो पैसा निकल न गेलै। कोई के हम भलाई करल ता कही मैया, हम कोई के देख के जरा नहीं, सुन ले, हमरा देख के भले टोला टाटी जरा है कि बुलकनी ऐसे ने वैसे ने। ऐसन तो हमर सास है कि अपना गाड़ी केकरो बुझबे ना करे। ई सास तनी से मैट्रिक का पास है, अपने आप के बोले स्टरे समझा है, घमंड दिखावे कि हम इतना पढ़ा लिखा ली, हायर सेकेंडरी से मैट्रिक पास ही। हमरा ऐसा कोई पढ़ले लिखले ना है, अपने आप के बड़ी पढ़ाकू समझत हन। अगर पूछ दा ना तो कुछ सुझाई बुझाई है ना है ना। कैसे तेगो कहोतिया कहल गेल है कि अदरल गगरी छलका जाए, भरी गगरिया चुप्पे जाए। जौन हाल तो हमर ससुरिया के है। तीसरा चौथा के क्वेश्चन पूछबे त बताबे ना कथन आओ कहो कहतन कि पढ़ाकुए बनली हम। अरे बुलकनी के बात पर गांव घर रहमे ना ते आदमी बन जामे, आदमी सुनित गेले। कौची बनावे थे? दाल बा चोखा बनावी थी बा। तब दाल बनावे जाए थे तो ये पहले बताओ कि दाल में कौची कौची डाला, इससे बताओ तो हमरा। कौची कौची डाला है मैया? हल्दी डाला ही है या नमक डाला ही है, बस हो गेला। यही सब तो स्वाद में कुछ दलिया में लगाओ ना के। जीरा से छंका ही मैया। मेन चीज तो तू छोड़ दे लगे, दलिया में लहसुनिया पीस के काहे ना डाली के, लहसुन से स्वाद आवे दाल। राम राम राम, अब यही कहा कि हम बड़ी पढ़ा लिखल ही, दाल में कौन पीस के लहसुन डाला है? अगर दाल में लहसुन पीस के डाला है ये सुन ले, तू हमरा मत सिखाओ, हम सास है कि तू सास है? सास और पुतोह का ऐसे हो जाता है, जब दलिया में डाला है तो ही ना डालबाई। अगर दाल में लहसुन पीस के डाला है गे तो चुपचाप से डाल लहसुन ये दलिया में, सुन ले। आ मैया तोरा के ककावा है कि दाल में लहसुन डाला है? हमरा के कहत गे, हम पढ़ा लिखल मैट्रिक पास ही गे, हैं? हमरो से ज्यादा कोई के का बुझाएगे? चलू तो गवा घरवा में चार गो आदमी से पूछू तो का तो पीस के लहसुन दाल में डाला है? हम कौन गवा घरवा में भाई बच्ची वालों से पूछे नहीं गे, हमरा से ज्यादा का पढ़ा लिखल है गे, हम मैट्रिक पास ही गे, पूरा गांव घर के हमरा भी रावेगे, हम केकरा भी काम पूछेगे? अरे जा, आज तक तो केकरो जीते ना देलहू तो आज केकरा जीते देमहू तू? जीते कौन के देबै गे? जीते गे मैट्रिक पास ही गे, लूर बुद्धि से बाहर लिखे तो जीते कौन के देबै गे? अरे कितना लूर बुद्धि है बता, हम जानित नहीं। चुपचाप रह जे, कहीं से कर सुन ले। एगो सवाल पूछ देबो ना तो बताबे ना करबा, और कही दे कि मैट्रिक पास ही। अरे तो पूछे ना, पूछ कौन पूछे, पूछ लगे। पूछियो बतावा ना। अरे हाँ क्या पूछे ना, पूछ। और ना बतावा ता? ना कैसे बतावेगे, और ना बताबो ना तो सोनमा वाला कन वाले दोनों रख ले अपन लगे, तोरा दे देबो। पक्का ना? अरे पक्का ना तो कच्चा गे, तोरा से हारबो तो लगे। अच्छा बतावा तो मैया, धरती काहे डोला है? राम राम राम, इतना हल्का सवाल पूछ ले हगे, ये तो चटनिया चटनिया गे, एकरा तुरंत जाके देबो। तो बताहू ना ता? अब बता देबो तो तू कौची देमे? हम कौची देबो, तू तो पढ़ा लिखला ना, मैट्रिक पास है ना। जाना ही धरती कैसे डोला है गे, नाग बाबा हाथी ना तो नागे बाबा पर धरतिया रखाल है ऐसे, सुन ले, और नागे बाबा का फनमा पर धरतिया टिकल है, और जैसी नाग बाबा हिला थी ना तो धरती वो हिले है। आलो समझ में कैसे धरती डोला सके हैं? आओ कहे कि बीए कर ले, बीए ये कोठो बकरा पूछे मेरे करो। अरे जा, और यही कहे का मैट्रिक पास है ही, नागे बाबा धरतिया टिकल है, और नागे बाबा ऐसे ते हिला ते धरतिया हिला है। अरे तो तू ही बतावे ना कि धरती कैसे डोला है, बता। बताइयो कैसे धरती हिला ऐसे? हाँ, बता ना। धरती के तीन परत है मैया, आ धरतिया के नीचे प्लेट है। जब धरतिया घूमा न है तो वही प्लेटवा आपस में टकरा जा है, आ टकरा न है तो वही भूकंप आवे लगा है। जाने बेटी पढ़ा लिखा पढ़ा बनल है, धरतिया के अंदर का तो प्लेट को थरिया रखल है। पूछ कोई हमरा, हम जे कहलिए वही होत। अरे अपना गाड़ी तू कहियो हमरा जीते देला है। चलू तो गाँव घरवा में पूछू तो तनी पढ़लकन आदमिया से कि कतन नाग बाबा तो धरती हिला है। हम अपने पढ़ा लिखा लीगे, हम केकरा से पूछे जाएंगे? हम जे कहलिए ना वही सच है, सुन ले। अरे जाना कन बलिया देवे के चलते कहे छथिन कि हम सच बोली थियो। कर में ना क्या चढ़ा कर में, जे कहे छे वही तू तो सामान्य, सुन ले। तोर मैया बापा तो पढ़ाई में हमरा हराबे नहीं करतोगे, आ चलल है बेटिया हमरा हराबे। के पुलिस पकड़ लेत है। ई का छोटकी गेलै हल पैसा निकाले आ ओकरा पुलिस पकड़ ले। अब का जाने काहे लगी पकड़ ले, जाही ओकर ससुरा से कह देवे। चाचा, ए चाचा, ना सुनी था। कौची मैया? अहू ने नीचे ने। कौची कही था मैया बोल? तोर पुतोहिया के बैंकवा में से पुलिस पकड़ के ले गेलो। पुलिस पकड़ के ले गेलै? कहा लगे? अब का जाने काहे लगी पकड़ के ले गेलवा, हमरा ना पता हवा। थानवा में जाहू ना अपने पता लग जेतो। ठीक है जाही आओ का। ठीक हवा जा। और बैंकवा में खाता नहीं तो बैंकवा में का करे गेलै हल पापा? ई पुलिस से पकड़ा के वो हमरा इज्जत न ले लेके। आए सर, बैंकवा में से हमको पकड़ के ले आए तो हम चोरी चंडाली किए हैं, बताइए आप। चुप रहो, नहीं किया चोरी तू। दूसरे खाता में से पैसा निकाल लिया है, कह रहा है चोरी नहीं की। दूसर के खाता में से? उ हमर मर्दाना के खाता हलै सर, हम अपन मर्दानवे के खाता में से पैसा निकाले गेली है। वो हमर मर्दाना है तो उतना हमरा हक अधिकार ना है सर कि उनको खाता में से हम पैसा निकाल सकते हैं। नहीं, तुम पैसा नहीं निकाल सकती है, गलत है। 420 का केस होगा तोरा पर। ए सर, हमरा से बहुत बड़ गलती हो गेलै सर, हमरा माफ कर देथिन सर, छोड़ देथिन तो ससुरा जानथिन तो बड़ी बोलथिन सर, घरवा में ना रह देथिन सर, घरवा में से निकाल देथिन। इसमें पहले तुमको नहीं सोचा जा रहा था हैं? तो का करे सर, हमको मर्दाना कमाते हैं तो हमको हाथ में पैसा देवे न करते हैं, सब अपने बैंक में रुपया जमा कर देते हैं। तो वही हमको साड़ी के कमी हो गया था सर, तो साड़ी लेवे लगी पैसा निकालने बैंक में गए थे। सैनवा तो अपन मर्दानवा से न करवा दीजिए, तो कार्बन लगा के सैनवा कॉपी कर दिया है तू। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। अही सर, तेरा बैंकवा में से काला पकड़ के ले चले हुए। तू रंगदार है, मुरेठा बांध के थाना में बात करेगा। मुरेठा पहले खोलो। काला धर के ले सर, पूछो इसको से काला धर के लाए हैं से। आएंगे पुतोहिया कौची वाली के? ये कौन है जी? हमरे ससुर हथिन सर। ससुर ने तो बतावो काला पकड़ के लाए हैं से, बतावो। हमरा से गलती हो गई बाजी, उनकर खतवा वाला चेकवा पर साइन करके अब बैंकवा में गेली हल पैसा निकाले, वही फोलजरी में धर के ले आनलथिन है। तो तोरा के का कोई पैसा निकाले लगे? कोई ना बाजी, हम अपने से गेली हल। ये तेरा दिमाग कहाँ से आया कि दूसरे खाता पर से पैसा निकाले गई थी? हमरे गांव ने एगो बुलकनी चाची हथिन सर, बहुत पढ़ा लिखल, वही ऐसे बतैलथिन करे लगी। कौन ची कहाँ था? बाप रे बाप, देहातों का औरत इतना बेसी बन गया जी कि अब साइबर क्राइम करे लगा। ए सर, हमरा ई सब के लूर बुद्धि ना हलै सर, हमरा ई सब बुलकनी ऐसे से करे लगी बतैलथिन हल सर। अच्छा, तो मास्टर माइंड वो है ना? जी सर। अच्छा, तो उसको भी बुलाते हैं। ए हवलदार साहब, इसको बंद करो तो पहले। ये सर छोड़ दीजिए सर। ए तुम चुप रहो, आज पैसे निकाले गई थी, कल बैंक लूट लेगा, तो एक जिम्मेदारी तुम लेगा। ए जाओ जाओ। ए चलिए जी चलिए। ना सर छोड़ देथिन सर, अब से ऐसा गलती ना करबै सर, हम ना जाने थली कि इतना भारी केस होतै। कह रहे ना, जाओ पहले जाओ। चलिए, उसके चलिए, बाद में चलिए। बताएंगे। चलिए जल्दी। ए तुम कौन मुंह देख रहा है, जाओ। छोड़ दीजिए ना सर, कुछ ले दे के सर। और जाता है यहाँ से, छोड़ दीजिए छोड़ दीजिए। ए सर छोड़ देथिन सर, ई हम बुलकनी भाई माची के फेर में न पड़ गेली सर। ए चुप जाओ रहो तुम। ए चलो तो जी, का तो बुलकनी मास्टर माइंड है, उसको भी पकड़ के ले आते हैं। चलिए सर। ए सर, ये जो बुलकनी मास्टर माइंड है, एक नामे सुन के तो हमको डर लगता है सर। बुलकनी बहुत डेंजर मुजरिम हमको लगता है सर। चलो ना, तुम डरा रहा है कल, हम चल रहे हैं ना, चलो। राते बलमुआ देहल सगारी हो तरकारी के बिना न गारी तो गारी दिहले दूसरे में मार दिहले आ सासू दिहली न खूब लरकारी हो तरकारी के बिना न राते बलमुआ दिहल। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। ए बुलकनी घर किधर है जी, आप जानते हैं? बुलकनी के घर सर हम जानते हैं। बताओ किधर है? कि गलिया से सीधे निकल जाइए सर आ दू घरवा के बाद होकरे घर है, झोपड़ी है फूस के। ठीक है चलो जी। आय बापी बुलकनी कौन कांड कर दिले अब कि पुलिस जाइत है ओकरा ही। अरे पुलिस आवत है बहन के हमरे ही आवत है बापा। बुलकनी है जी? ए हवलदार साहब बुलाइए तो। हाँ जी कोई घर में? तेरा बहन के रे ये बुलकनी के खोज है बाप, ये पीछे दरवाजा न रहते न हल तो हम पकड़ाई नहीं जती हल। आवे थे का मैया। नहीं सर ये घर में कोई नहीं है सर। इसमें देखो। प्रणाम सर। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। बोलिए सर क्या बात है? आप यही बुलकनी देवी हैं जी? नहीं सर, बुलकनी देवी हमारी सास लगती हैं। कहाँ बुलकनी देवी, बुलाओ तो उसको। वो तो घर में ना हती। आखिर बात क्या है सर? क्या बात है, जो तो सास है ना सो मास्टर माइंड है, गाँव वाला से बैंक लुटवा रहा है, गिरोह बनल है, उसको बुलाओ तो पहले जल्दी। बाप रे बाप, आज तक हम कोई को कुछ भी गाली न है और हमरा पुलिस आवे है बापा। ये बुढ़ौरा मर्दाना से अलगे हम तबाह होली। कहलियो कि जी पटवानमा हो गलो तब जा करके पैपा मोड़ दिह, तीन पुता घरवा में पटवास ले ले है। कौचल जी? पुलिस आलो अपना ही, पुलिस। पुलिस आयल है तब पुलिस आयल है तो तू काहे डराई तो हां पैता है, माने पुलिस से आदमी आदमी का का है? लगे तो पकड़ के मारते नहीं लगे, बड़ी मोटा लाठी ले ले रे बापा। माने पुलिसिया का मारे लगते बिना गलती के जी, वो पढ़ लिख के पुलिस बनल है तो हम का ओकरा से कम पढ़ लिखल ही जी, हमू तो मैट्रिक पास है ही। चल चल घर चल, चला हम ही ना। हम ना जो बापा, हम अपने पीछे तुम्हें भाग के लिए है। अरे चला ना, जो डराई थे का लगी, चला चुपचाप से। बुढ़ा मरद घर में एकरा जन्म ले लखा डरपोक बात ही ने। सास के बचाव लगी तुम झूठ बोल रही है। ना सर घर में ना हथिन। ए ई वार तू कहला आई हमरा ही? हे सर ये तो इंग्लिश का वार के फेंकले है सर। तुम कौन है जी? I am Bulakni Devi matric pass. तू ही बुलकनी देवी है? चलिम थाना तोरे खोजी। चलिए। मैंने का बात है कि थाना हमको ले जा रहा है, चलो बताओ क्या बात है? तू ही मास्टर माइंड बनल है, बैंक में से फुलझड़ी करके पैसा निकालना तू ही सिखाती है। हम किसी को नहीं सिखाया सर, तुमको क्या भाई बच्ची वाली कहा है? चलो ना पहले थाना में सबूतो रख ले हैं। चलो ना, हमको डर लगल है कुछ ना करें। चलो ना। चलाई मैया। कौची कर लिए है सब भाई बच्ची बहनी, झूठा झूठा कह के हमरा फंसा देलक और जैसे सिपाही जी आथिन कि दूसरा के कहला पर हमरा पकड़ के ले जाता था। चुपचाप से चलते हैं ना, मारेंगे ना स्थिर हो जाएगी। बक्कर बक्कर भर रहा करी चल रही है। ओही गे मैया, ई पुलिसिया बुलकनी के पूरा परिवारवे के पकड़ के ले जाइत है। हमरे से पुलिसिया घरवा पूछ के हल बप्पा, आ हम बताहू देली हल बुलकनी जानतै त हमरा एको लोक में ना छोड़तै। ए उसको बुलाओ जी। हाँ गे माइयो, ई छोटके है बापा जेल में बांधल है, हमरो पुलिसिया का जेलवा में बंद कर देते रे बाप। यही ने सिखाया जी मर्दाना खाता में से पैसा निकालना। हाँ सर यही भाई बच्ची वाली मर्दाना के खाता में से पैसा निकाले लगे सिखलखिन है। देखा तो आई के तोरा हम भलाई ले बताई गे हैं? का भलाई किया तुम बताबो? जानता है सर, हमको से कहा ना कि से हमरा पैसा कौड़ी ना है चाची, तो हम सुधी लिया आदमी, हम कहले कि आई मैया तो मर्दाना तो कमाओ तो पैसा हो ना खातवा में गे, जाके तू निकाल ले, तो कौन हम बुरा काम कर ली, सिपाही जी भलाई न कर ली। हम गलत काम करके पैसा निकालना सिखाएगी? काई सर अपना ही बतावी कि एकर अपन मर्दाना है, अपन मर्दाना के खाते में से पैसा मेहारू निकाल लेते तो खराब होते सर। हक अधिकार ना रहे मेहारू के मर्दाना में सर। हक अधिकार रहता है मर्दाना में, एकरा मतलब है का फुलझड़ी करके पैसा निकालने की? तुम कितना आदमी के फर्जरी पैसा नहीं निकालना सिखाई है? हमसे ढेर माने आदमी के पैसा फौरजरी निकाले ला सिखैली है। ई भाई बच्चे निकाल कैसे पकड़ा गेले, उ सब कोई पकड़ा नहीं आज तक। अब बोलती है ये हवलदार साहब, तुम अंदर कीजिए तो। चलो जल्दी चलो। हम छोड़ देते हैं। अरे चलो अंदर। बड़ी हमार ससुरिया के पढ़ाई पर घमंड हलै, कहा लग जब ना तब कि मैट्रिक पास ही हम पढ़े से कोने पढ़ल है, तब भोग अब बिना फीस का वकील ना बना है। ए सर, हमर औरतिया के छोड़ दीजिए सर, आपसे सर गलती काम ना करेगा वो। जाओ तुम यहाँ से, नहीं छूटेगा। छोड़ देती ना सर। ए सर, नहीं तो सर कुछ ले दे के छोड़ दो ना औरतिया के हमार। ए, तुमको घूसखोर दरोगा समझता है? कल जाएगी जेल और कोर्ट से लेना बेल। तो कहना बेल होती सर? कल कोर्ट में पेश करेंगे और 3 महीने के बाद बेल होगा। 3 महीना के बाद सर? हाँ। चलो बाजी। जाओ ना, तो मुहुआ को जी देख रहा है।